त संगवारी हो, ए मेर हमन ला मिले जगह मस्त खाए बर। एदे मेर बैठबो मस्त पेड़ के छांव में। कैसे उतर, कते में उतर के जाबो? एदे मेर ले उतरबो ना, ए रास्ता हे गा। ये हे, तेला मन निकालत हे। एदे, एदे, एदे। रेवती उठा नहीं सकत, अतना कन हेवत हे। अजी, एक बार खोलो ना, क्या क्या लाए हो आप, एक बार दिखाते हो संगवारी लोग को। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे 31st, मतलब 31 दिसंबर। त हमन जाथन 31st मनाए बर माता रानी के मंदिर, सिद्धि माता मंदिर जाथन हमन ह। अउ कोन कोन जाथन, कतना झन जाथन, आप मन हमेशा बोलथो ना कि अपन सासू माँ ल काबर नहीं ले जाओ, काबर नहीं ले जाओ, तो आज सासू माँ जावत हे साथ में। अच्छा, त एकरे सेती लेगत? एकरे सेती लेगत हन, बोलथो तेकरे सेती। अउ लेकिन ओ कंझाथे बहुत, हमर मन सन जाथे, त ओकरे वजह से हमन ला टेंशन आथे, त एकरे सेती हमन लेगे ल नहीं धरन ओला। हाँ। चल, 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 ऐसे करत रथे, कहीं भी जाथे ना, त हड़बीड़, हड़बीड़ करथे। जाए बर भी हड़बड़ाथे, आए बर भी हड़बड़ाथे। अउ हमन बना हन गाजर के हलवा, पुलाव, पूड़ी, अउ का बोलथे, टमाटर के चटनी, अउ बड़ी, बहुत अकन लेगत हन वहाँ पिकनिक मनाए बर। मामन भी जाथे हमर, तो हमर बच्चा मन ला वहीं छोड़बो। तो मिलथन ब्रेक के बाद। निकल गए संगवारी हो, हमन ह जाए बर गोकुल नगर। अउ का बोलथे त मामा ला जोरबो गाड़ी में, अउ जाबो। अउ हमर ड्राइवर के गाड़ी चालू हो गए हे, अउ यहाँ पूरा। तो संगवारी हो, हमन निकल गए हन जाए बर। यहाँ दे गाड़ी भरा गए, हमर डिम्पल के माँ अलग हो गए ना। डिम्पल, मम्मी कहाँ बेटी? तो मम्मी कति चल दिसे? एकर दाई ददा दोनों गायब। एकर दाई ददा दोनों गायब हे। ए नानी के दीवानी, तेकर सेती आज अपन नानी संग। चलो जल्दी चलो। नानी संग में कार में आ गए। बोल, जय श्री राम बोल दे तो। ले, जय श्री राम कर। कह दे तो। ले, बोल ना। अबे बोले ना, जय। जाही ना छत में, हाँ, कर डिम्पल बोल दे बेटी, जय श्री राम। पड़ोसी ना छत में। जय श्री राम। जय श्री राम बोल, जल्दी बोल, जय श्री राम। अरे। त संगवारी हो, हमन रुके हन बेरला चौक में नाश्ता पानी करे बर। अब्बड़ बेर के, सुबह 5 बजे के निकलेन, तेकर से सब झन भुखा गे हे। ए, ना, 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 ना। डिम्पल, ए डिम्पल, एती, एती। अब्बड़ बेर के निकलेन ना बेटी, भूख लाग गे हमन ला। हैं? भूख लागे ना, खाए बर रुकेन ना हमन। हाँ, हमन ह एदे खाए बर रुकेन ना, सब झन अभी चलत, सब झन के मुंह चलत अभी। गुड़ाखू वाले मन कहाँ गया? अब मंजन, ए मंजन वाले मन बाहर में खड़े हे। ए मन, संगवारी हो, ए मन मंजन घसइया, तेकर ते मन मोला बाहर निकाल दे हन। दे देना रे खाऊ। ए मन मंजन करथे, ए मन मंजन। वाती। सरवन ला दे दे, रेवती ला दे दे। चप्पल निकाल, कुछ नहीं जाने। त संगवारी हो, अभी हमन पहुंचे हन शिवनाथ नदी। कौन सा गांव? सोंठ के आसपास में हे। अरे, आधा पानी देगा, मैं पूरा फुल में से आज ही। अउ मैं करिया हो गया हूँ पूरा एकदम संगवारी हो, एकदम घाम लागत हे। कार में बैठे हूँ तभो ले। अउ ये तमन्ना प्यास लागत कि पानी पियत हे। अउ ये ह भूख लागत कि के खावत हे। अउ एक झन ह, पापा हमरा तो नहीं देखे। एक झन फोन में लगे हे। काय बोली? हाँ, कौआ खात हे? कौआ खात हे, खात हे। ये का खात हे बेटी? संगवारी, पहुंचने वाला हन हमन, ज्यादा नहीं, 5, 10, 15 किलोमीटर बचे हे। तो बने रहो वीडियो में, पहुंचथन फिर आप मन ला भी दर्शन करवाथन। जय माता दी। नहीं होता भीड़ मंदिर है। तो संगवारी हो, हमन मंदिर पहुंच गए हन। अब ए नरियर ले बर आहे डिम्पल। का, कौन सा लेबो? कैसे, कैसे बोलत हे? श्रृंगार 50 बोलत हे, संपूर्ण श्रृंगार कितना बोलत हे? 16 श्रृंगार, 16 श्रृंगार 100 रुपए का। त देख ले, देख ले कौन सा लेबे तेला। हमन ओ साइड से लेके आ गेन संगवारी हो, गाड़ी रखे हन, त आधा झन एती, आधा झन ओती लेवत हे। हमर डिम्पल वाकई में बहुत खुश हे, नारियल वाले ल कतना खुश हो, पैसा दिस हे। ए, मैं दिखत हूँ, ऐसे दिखत ना, दांत हाथ में कैसे आधा आधा महू दिखत हूँ, का। दोनों कैमरा चालू हो गया क्या? हाँ ना, वो रुक ना, फोटो खींचत हे, देना, देना किथस। लेकिन उल्टा वो हाथ ना एकदम सफेद सफेद। जलाबो ना अगरबत्ती। सब चिन्हा दे। तो संगवारी हो, अभी बीच में आ रहे हैं, तेकर मन के काम चालू नहीं हो रही, सब एकर काम चालू हो चुके हैं। और नीचे मस्त अच्छा बनिस हे नीचे, लेकिन अच्छा बनिस हे। अरे मंदिर हे, टाइल्स वाइल्स नहीं लगे? कुछ नहीं लगे रही, नीचे भी ऐसने रहिस हे। हाँ, वो समय आ रहे हैं। हाँ, कुछ नहीं लगे। अबे मन भी बनत बनत आत मस्त। कुछ पूछना उछना है, पूछ सकते हो। ए दे, ए दे यार। कहीं आवत ना देख। हाँ, अभी छत में घूमत हन संगवारी हो, हाथ देती बर अउ एक ठन गुम्बद हे ना बड़े वाला, ते मेर जावत हन अभी हमन। अउ ओ दे मन ला देखो संगवारी, दोनों समधिन ला अपन गुड़ाखू के व्यवस्था करे बर गोठियावत हे। ए मेर मस्त आत यार फोटो, लेकिन आँखी एकदम, आँखी ऐसे ऐसे होवत हे। खड़े हो कोनो में तबे। तो संगवारी हो, ए बिल्लू हा फीलिंग में, फीलिंग में, फीलिंग बनाबे तो मोर फीलिंग दिखी। फीलिंग में जाके हम कहाथे। देख, कहीं दिखा था ना, स्मार्ट वाला एकदम। तब वो इसने दिखा था बिल्लू, बिल्लू। ऐसे सेल्फी कैमरा बना। अभी चिंगिर गिरे। मस्त दिखत खेत खार मन, मस्त तिवरा भाजी बोआ हे यहाँ दे। पूरा मन के फोटो सेशन चलत हे। खड़े होइल तो देख, एक झन तिल धरे। त संगवारी हो, ए मेर हमन ला मिले जगह मस्त खाए बर। एदे मेर बैठबो मस्त पेड़ के छांव में। कैसे उतर, कते मेर ले उतर के जाबो? एदे मेर ले उतरबो ना, ए रास्ता हे गा। एदे मेर ले रास्ता हे संगवारी हो, एमन रोड में पूरा मस्त पूरा गाड़ी ला लॉक करके आ। तो संगवारी, है ना? चाबी दे लगा। चाबी नहीं लगे लॉक करे बर। वो पीछे कर खोलबे त। ओ, धरो। और पापा लॉक करूँ। तो संगवारी हो, एमे का का खाए के हे, तेला एमन निकालत हे। इधर, इधर, इधर। रेवती उठा नहीं सकत, अतना कन हेवत हे। तो संगवारी हो, जम के लग गे हे भूख। अब यहाँ देती का, काड़ी खोचका कोती का उतरत हन, ददा, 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 ढुल जाबो का? काटा हे, काटा। त संगवारी हाथ दे पछवाए हो, दौड़ा दौड़ा आवत। अंदर मत घसे ले बोलाऊ। पहले मंजन उंजन मत करो, खा लो पहले, तेकर बाद पानी कम हो जाए। ये देख, ये इतना खाए तो हने। इसने खाना खाई है। ए अलग से बुझा रहे हैं। मार दिस का? तो संगवारी हो डिम्पल के बोचा। अबे एक नंबर आथे यार फोटो यार, जबरदस्त। बाप खोलो ना अजी, एक बार खोलो ना, क्या क्या लाए हो आप, एक बार दिखाते हो संगवारी लोग को। तो संगवारी हो, हम लाए हैं इसमें पुलवा भात, मतलब बुघारे भात। कैसे पीला पीला दिखत यार? बघारे भात पीला दिखथे का जी? अब इसमें बना है हलवा। इधर देख, इधर। भी दिखाओ ना, इधर, इधर खाओ ना, इधर। हलवा। खाएगी हलवा। काते गुड़ाखू करबे, चला ना वो। ये झोला सामने बैठो ना, झोला भी थामे, ये देख। आ, एमा बाबा हाथ बड़ी है मैं। अच्छा। के कर बाद भी दे। बोला भी जाओ। नीचे थोड़ा ठीक है ना। तो संगवारी हो, हमन अभी पुलाव पोरसत हन। ए डिम्पल, बोला भी देख कर। क्या खा रही है मैडम? अतके रे है। ओ, हदराहिन मैडम। अतके रे। ए मोरे का? तो कहाँ रे? जूठा हो सबो कोई बार एक एक चम्मच बस निकालना होता है, बाकी वो लगी तो ले। ये हमर दुल्हन के है। सब खा लो, 12, काट लो 12 बजे। तो संगवारी का का है? गाजर के हलवा है, टमाटर के चटनी है, बड़ी सब्जी है अउ पुलाव है। तोर कर का है नोनी? मोर कर बड़ी आलू है, मटर है, आलू है। एमन ला बिरादरी से बाहर कर दे एमन। रोटी खाओ ना, खावत तो हन। तो संगवारी हो, हमन हा माता रानी के दर्शन करके अउ पेट पूजा करके निकल चुके हन अपन घर की ओर। त कैसे निकलबे का, बैठे रहिबे छे? तब नहीं का? हमर डिम्पल खा पी के पचो के सुत गे, नींद पड़ गे हमर डिम्पल के। अब सबके ऊँघाए के बेरा हो गे हे अउ शाम हो गे, त ठंडा भी नहीं लगा, ठंडा अभी। आधा झन कार में हे ना, आधा झन वहाँ दे हे बाइक में कती। वही के दिखत बाइक में। आधा झन एक पैरा लेके एक तीन झन बसे ओमा, बाकी सब झन एमा बड़ा हे। तो संगवारी हो, हमन हा कहाँ के हा, नेवनारा के चंडी मंदिर में रुके हन वापसी के टाइम। एदे बइला गाय मन के ढिलाए के बेरा आई, घर जाए के बेरा हो गे, घर जाए के बेरा हो गे हे। थूक दे बेटी, थूक दे, थूक दे, थूक दे। सब बरदी मन जावत हे। तो किसी दे बेटी, किसी दे। अब पता नहीं वही दे शिवलिंग ओमा निकले हे कि काय, तो नहीं पता बाबा। ओमा सही में पूछे लगी हुई ला, शिवलिंग ओमा निकले हे कि काय तो। वही दे पीपल पेड़ है, पीपल पेड़, तेमा वही दे शिवलिंग। अब पैसे चढ़ाने चला। ये तो है। चल बाबू। चल दे, मोबाइल पूजा कर जा। वही मत चढ़ाई का। हाँ, यहाँ भी मान्यता है तभी तो। पुत्र प्राप्ति बाबा। अच्छा, एला पुत्र प्राप्त होए वाला। पहली बांधे गा। पहली, हाँ, मन्नत के लिए पहली बांधे गा। बहुत झन, अब एक आध बार इतनी लागो ना तो बहुत झन नाम लिख के टांगे। हाँ। संदीप दास। सब माता सुनथे, सब भगवान सुनथे।